झंडन मल किंद्रिचकर। ए बहिरी, झंडन किंद्रा के बा, किंद्रा के बा मइय्याँ, मइय्याँ किंद्रा। धरती चाला आयो बा। इन्ना हिसरी चौली घमय पद्दा खेप्पा गाँव गंडा ई अड्डा जगन कोई गरहा कट्टा बार बोझा मल मन्ना चाही। ई धर्म कुड़िया लोड़ कुड़िया अखड़ा तली। इय्या निम्है लेके इन्ना ख़ल्ल जमीन खटरो होले इय्यम पंचर की आघान होअर के खट्टा लिच्चा। ई कोर्ट और कचहरी अड्डा हिको। से ले ख़ानिम धार्मिक अड्डा। अखड़ा झखड़ा धर्म कुड़िया लोड़ कुड़िया इदिन तीन तीन क्लास पढ़चर मगर आर की दिमाग सही से रई। अखड़न पढ़ा लियर आर की। अक्कुन तो साला एमदा एमदा पढ़ना रनु दिमाग मल बरई। अखड़न ता दिमाग दूसरा रहचा पहले का। और हुन अम्मी चिच्चा नीम नायगा, जल्दी जल्दी नना। हाँ, तुंदा, तुंदा, हुन अम्मी और तुंदा। तने प्रदीप जल्दी जल्दी तुंदा, और बेहरा ते तुंदा। अखड़ा नू करम करता लेका तुंदा। सर बाबू, सर बाबू, नीम है। जय धर्मे, जय धरती, धर्म कुड़िया, लोड़ कुड़िया, अखड़ा तली। और ई अखड़ा अड्डा नू लेके चाला आयो की वास, धर्मेस की धर्म कुड़िया तली। और एकासे अड्डा, जगह, जार, जमीन, पद्दा, खेप्पा, गाँव, गंडा, सियाँ, भुइयाँ, जगह, जमीनन, सारा चीजन एरा गे, खोजा गे, जोड़ा गे, नाड़ा गे, धर्म कुड़िया, लोड़ कुड़िया, अखड़ा अड्डा। एकासे जिमा चिच्चकम धर्मेस गे, अन्नेम ई सरना झंडन एकासे गड़ार की कालदम ईर की प्रार्थना सभा तो मल्ली, मगर इन्ना एन्दरा हिको उपवास हिको। एकासे उपवास चिच्चके होरमाई गे आशीर्वाद चाही, दुआ चाही, दया चाही, मया चाही, आवाज चाही ना धरती चाला आयो की। इन्ना धर्मे धरती चाला आयो, धर्मेस की पहला पहचान। ता धरती बरो, चाला आयो बरो, गंगा आयो बरो, सीता आयो बरो। आर इन्ना ई अड्डा अखड़ा अड्डा। चारो कोड़न तेरके, किर्रर की पूजा नना दरे एदा चे, एकासे धरती की पूजा बनी। चारो कोड़न ते धर्मे धरती चाला आयो। इन्ना चेरो चौदह दिन ते दौले खराब चलन की। एन्ने तुंदा। अखड़ा ने एकासे। एना धर्म कुड़ियन धर्म बस की ना। चल मंजा दिरी मनो नमगे। एंजा करो तो खाली। शुरू ती मन चिअनर का। धर्म धरती चाला आशीर्वाद। शुरुआत ती मन। जय रो को लेके धर्म धरती चाला। मैं ये गलत। जय रो को लक्षण के। माई ये लग, ये लग, माई ये लग। ये मातर लग। उर्मी चाला आयो, चाला आयो। चाला आयो मुक्का ही तो उर्मी। मगर पहले नियम ओहन मना। बुझा को का। दादा और पूरा दी दौड़ा ना।